जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, राजधानी रायपुर के सबले बड़े हॉस्पिटल, गवर्नमेंट हॉस्पिटल, जेमे बुरे तरीके से लूट खसोट होवत हे, है ना, वसूली के खेल यहाँ से चालू होथे। भैया के साथ म ये घटना होए हे, पूरा लाइन से हमन ला भैया ह बताही। वीडियो तो आप मन देखते रहू, साइड म वीडियो चलत रही, लेकिन विस्तार से बताही कि का कुछ होए हे। भैया, का घटना हे अउ कैसे टाइप के ये जो वसूली के खेल चालू होए हे, तेन ला बताहू। मैं महेश प्रजापति हरों, वर्तमान में आगाज न्यूज जिला ब्यूरो चीफ रायपुर हरों। मेकाहारा में अपन पत्नी ला डिलीवरी बर एडमिट करवा रहे हों, तो 18 तारीख के डिस्चार्ज, 18 मई के डिस्चार्ज करे गिस वहाँ से। तो 18 मई के डिस्चार्ज करे गिस, तो मैं 4 बज के 20 मिनट में 102 में संपर्क करे हों। तो 102 में संपर्क करे के बाद 102 के जो कॉलर रथे, ओकर से बात होइस। वो ड्राइवर ला कॉन्फ्रेंस करके बात करिस अउ बोलिस कि गाड़ी हा मेकाहारा में आधा घंटा में पहुंच जाही पेशेंट ला ड्रॉप करे बर। ओकर बाद फिर आधा घंटा में जब गाड़ी नहीं पहुंचिस, तो फिर मैं दोबारा 102 में कॉल करेंव। तो 102 में कॉल करेंव तो बोलेंव कि गाड़ी तो अभी तक नहीं पहुंचे हे और डिलीवरी पेशेंट ला डिस्चार्ज कर दे गे हे, तो का करूं करके। तो 102 वाला बोलिस कि मेकाहारा में आप जाइए, वहाँ गाड़ी खड़ी रहती है, वहाँ संपर्क करिए। तो मैं गाड़ी के पास गया हूँ। तो जब गाड़ी के पास गया हूँ तो वहाँ गाड़ी भी मौजूद रहिस हे, चालक भी मौजूद रहिस हे। तो चालक, कतना ठन गाड़ी रहिस हे? गाड़ी तीन ठा वर्तमान में खड़े रहिस हवे। और एक गाड़ी ला बोलिस कि दोंदे कला के हरे करके, दो गाड़ी वर्तमान में खड़े रहिस हे और टोटल वहाँ चार गाड़ी हवे। ओकर बाद वहाँ जो मौजूद चालक रहिस हे युवराज देवांगन, 102 के चालक हे, ओकर से मैं संपर्क करेंव कि मैं फोन करे रहेंव, तो आधा घंटा में गाड़ी आही करके बोलिस, लेकिन आधा घंटा में गाड़ी नहीं आइस, तो फिर 102 वाला मोला बोलिस कि आप मन हा वहाँ जाके संपर्क करो। मेकाहारा के परिसर में गाड़ी मौजूद होही। तो मेकाहारा परिसर में जब गए हों तो एक 102 के चालक द्वारा बोले गिस कि खर्चा पानी बर 200 से 400 रुपया अगर आप मन दुहू, तब गाड़ी ला तुरंत लेके जाबो, नहीं तो फिर गाड़ी ला लेके नहीं जान। ऐसे करके ओकर द्वारा बोले गिस। मैं वहाँ लगभग 4 से 5 घंटा परेशान होए, मोर पेशेंट भी परेशान होइस डिस्चार्ज होए के बावजूद। लेकिन चालक हा मेकाहारा परिसर में मौजूद तीनों गाड़ी ला साफ तौर पे मना कर दिस कि ये मेकाहारा परिसर के कोई भी गाड़ी ये पेशेंट ला छोड़े नहीं जाना है। मना काबर करिस? काबर के पैसा देबर? पैसा के मांग ओकर पूरा नहीं होइस। मैं मना कर देंव कि मैं कहाँ कहाँ पैसा दूहूँ। वहाँ तो मेकाहारा के अंदर में जो आया है, गार्ड है, ये मन भी पैसा के मांग करथे। और वहाँ भी मैं अंदर में 200 रुपया पैसा दे, वहाँ मोर से मांग होइस, गार्ड मांग करिस और मैं तो पैसा नहीं है करके मना भी करे हूँ मेकाहारा हॉस्पिटल के अंदर में। तो ओकर बाद मैं तो पैसा नहीं देंव, लेकिन परेशान होके एक लेडीज अपन जेब से 200 रुपया वहाँ मेकाहारा के गार्ड ला दिस। ओकर बाद आया एक रथे, वो भी मोला बोलिस कि बच्चा होए हे तो खुशी में कुछ करके, तो मैं बोले, मैं ओला दे देहूँ पैसा करके। तो इस तरह से वहाँ पूरा लूट के ये चलत हे। और सबसे ज़्यादा लूट तो 102 के चालक मन करथे। वो ओकर द्वारा बोले जाथे कि आप अगर 2000 रुपया दुहू, सामने वाला 3000 दिही, तो मैं 3000 रुपया दिही, ते पेशेंट ला मैं छोड़े बर जाहूँ। मतलब 2000 दिही, एक झन 2000 देवत हे, लेकिन सामने वाला अगर 3000 दे के बात करत हे, त ओती पहली चल दिही। हाँ, 3000 वाला ला पहली छोड़े जाही। और ओकर वीडियो रिकॉर्डिंग 5 मिनट के मोर पास सुरक्षित उपलब्ध हे। सुन ना, ये गाड़ी किसका लेगबो का धर के गाड़ी चालू करके? वो लड़का खोल दे कि झिकत लेके जाए। तो चल मान के झिकत लेके जाए ला। का दुख जलत ना, ज्यादा ज्यादा 2 मिनट, 3 मिनट बंद हो जात गाड़ी चलत चलत। अगर करना इंजन चेक वाला लाइट ना फट ले जल जा साले, मोर लगथे एमे के अंदर के फ्यूज एक ठो हुई बड़े वाला। कारी बोल दो तो भाई रहते हैं दोनों कला, बुरी रिक्वेस्ट कर दो, खुशी खुशी कर दे रहे यार, बार जानता तो दो पैसा खुशी अंदर में खुशी खुशी में दे चुके चाय पानी सब ला। कि नहीं दे हस? दे हाँ, लेकिन कतका पैसा देबे यार, गवर्नमेंट वाला भी इतना पैसा लेथे भाई, इसने सब सिस्टम नहीं रहना चाहिए। सिस्टम भाई, वो सब चीज हम नहीं बोल सकते हैं, सब लगे हैं। भाई देख, आदमी जगह ना हर तरह का पेशेंट रहथे। मैं अगर पैसा दे रहा हूँ, लेकिन सामने वाला के मन ला नहीं समझे। अब बोलो, हम नहीं बोल सकते भाई, देने वाला तू मन जानो कैसे दे हो, तेला वो सामने झोंकने समझ के नहीं। अब हमन तो ऐसे भाई अंदर में सब लेते हैं, हमन का है, हमन खुशी में तो पैसा मन करता है, हमन तो, ओमन तो 1 लाख पेमेंट वाला है, हमन तो 8000 पेमेंट वाला है, हमन तो 8000 पेमेंट वाला है, हमन। नहीं, वो चीज लेकिन ठीक नहीं होय। ये सब चीज के लिए कोई भाई, हम बेकार, हम कुछ नहीं, आज तक कतनो का कुछ नहीं करवाता, पूरा ठेकेदारी हम बेकार है। ठेकेदारी ठीक है जी, लेकिन हर आदमी नहीं हो। देख, वहाँ आदमी, वो मन हा, गार्ड मन हा पेमेंट में कितना परेशान करथे। ओकर बाद अगर 102 के ड्राइवर हा भी 200-400 मंगही, दिक्कत हो जाथे भाई आदमी ला। लगा लेते, चले, वो तो 102 में लगा ले गाड़ी, मैं रिक्वेस्ट कर देता हूँ, बात कर, तू बोला था। नहीं, मैं बता दूँ मैं। तू बोला था कैसे हाथ जोड़ता मैं तो ले गाड़ी, मैं नहीं बोल सकता, तो लेके गाड़ी छोड़ दे रही है। का है, हर आदमी एक अब दो नहीं हो सके भाई, बोला। ओकर लिए हमारे पास ऑप्शन नहीं है। तो कितना जगह पैसा देबे यार? भाई, पेमेंट करना, जो पैसा ज्यादा था, ओकर हम जाता। हाँ। पेमेंट करना, जो पैसा दे, ओकर हम जाता। सीधे बता, खुल के बता तो ना। वो ठीक है यार। जो पैसा ज्यादा दिस ना भाई, तीन कहा ना, दू कहा सामने लगा, भैया, तीन मोरे तो ले, चल, तीन बैठ गाड़ी में से कर देता मैं। 8000 पेमेंट है, 12 घंटा काम है। मजबूरी है, का करबे? ड्राइवर नहीं मिला था कंपनी में, हम छोड़ देता हूँ, ड्राइवर नहीं कंपनी पास। कंपनी पर ड्राइवर ही नहीं है ना, 8000 में कौन ड्राइवर करी? वो तो हमन कैसे करके चला थन, चला थी सिर्फ के। नहीं, लेकिन इतना पेमेंट का है यार, देख, वो अंदर में भी आदमी पेमेंट में परेशान करथे, लेकिन एक चीज है ना, आदमी अंदर में काबर नहीं बोली चीज ले, अंदर में, अंदर के आज तक कोई इम्प्लीमेंट नहीं करी। अंदर में ना डिलीवरी समय 500 भी दे दी, लेकिन तत्ता टाइम पता नहीं इंसान ला काबर याद नहीं सरकारी है। स्ट्रेचर पे घलो 100 रुपये 50 दी, तत्ता टाइम घलो सरकारी नहीं। घरे जाए के समय आदमी सरकारी याद थे। तो हमन ना, अरे वहाँ ना, ये चीज है ना, हमन पूरा, हमला सब पता अंदर कौन करता है, हमला पता थे पूरा। कौन डिलीवरी में कितना दे, का दे, हमला पूरा इन्फॉर्मेशन है हमारे पास। अरे भाई, ठीक है, ले गया, लेकिन आदमी ला देख, गार्ड अलग पैसा मांगथे वहाँ, अउ वो ह अलग मांगथे तोर। ओहा, वो देख, गार्ड आया। काम ही नहीं है। हमर काम, हमन का देता है, हमन लाथन, हमन छोड़थन, हमर हक बनथे। चल, गाड़ी में समय मिल गई, से सामान दिए, छोड़ा थे, दो पैसे इंसान भी चाहता, कुछ नहीं दे देते। अब अंदर गार्ड मन ला पता नहीं, आदमी मन का सोच के बैठे थे, एक चीज वो नॉलेज समझ अरे, ते जिसने कहा, तिसने ओहू मन प्रवचन देथे भाई। नहीं तो हमन प्रवचन, हमन तो लाथन छोड़थन, हमर चल एक बनथे कि भाई। अरे, वो का कथे, हमन रात भर चिल्लाथन कथे। तो चिल्लाए का ओकरे लिए ड्यूटी लगे हमन, ओकर मन के, अब हमन क्या पता है, आदमी समय में आदमी का भैया ब्रेकर आराम से कुदा दे, नहीं तो हमर का भड़ा भड़ा ब्रेकर कुदा दे, रो मर, रोए चाहे पेशेंट कुछ भी करे, हमन पेशेंट कंडीशन से चलथन गाड़ी ला। अरे, तोर कंडीशन में चलना है यार, ऐसे नहीं रहे, भड़ा में कैसे चला देबे? नॉर्मल जो चले के स्पीड में चलना है, एकदम कहीं आदमी से गाड़ी हिलने नहीं चाहिए। हेलो, लाना है, दोंदेकला गाड़ी है, पर्ची कापी में। दोंदेकला गाड़ी है, पर्ची कापी, गाड़ी को चेक करा देता हूँ। ये वाला गाड़ी, मोर वाला गाड़ी स्टार्ट नहीं होती। हाँ। ऐसे का ये बात है, कुछ नहीं। अब आदमी भाई, एक चीज बता, हमन नहीं कहान कि हमला 200 दे, 400, 500। आदमी तो खुद समझ है भाई, लड़का है, खुद से एक पॉपी लेबे, दो पॉपी ले, आदमी खुशी खुशी से देथे, खुशी खुशी में। हमला बोले की जरूरत नहीं लगे। मान लो बस 100 रुपया दिही तो एकदम कम हो गए कही, 200 दिही तो तभो कम हो गए कही। हम नहीं मांगा, लोकल में जाथन 5-5 किलोमीटर ना, आदमी बताओ भाई, आदमी ना दिन में इंसान 50 रुपये गुटखा पाउच खा रहे थे, डिलीवरी होथे ना यहाँ, तो जितना तुमको दिखाइए ना। मैं वो चीज नहीं कहा था, मैं तो 2000 भी दे दूँ, लेकिन तुमन अगर हर झन इसने डिमांड करही ना, तो वो नुकसान है। मैं तो कहाँ डिमांड करत, तो सब पगला। मैं बता तोला। मैं तो डिमांड भी नहीं बोले हूँ। ते कहात ना, पेमेंट देबे तुरंत चल दूँ, लेकिन ओकर से का है, मैं तो ऐसे आदमी जब लाश लेगथे ना, लाश ला, हाँ, तब भी यहाँ से महासमुंद जाथे त 500 रुपया के मांग करथे, बता। 500 नहीं, 1000, 1500 छोड़े भी नहीं है। ठीक है, 500, 1000 रुपया, अब ओकर ऊपर का बीतत होही बता। एक तो आदमी ऑलरेडी वो मरने वाला है ना भाई, हम तो खुशी में बतात हूँ मैं। हमन खुशी में, आदमी ना डिलीवरी होथे ना, पी पा के रात भर घूमना है आदमी है, एक पॉपी, तो हमर कहना का पी के तो घूम सकत भाई, खुशी में हमन भी आ सकत, ऐसे कहना था हमर मोटो भी था। हमर को निकान जबरदस्ती कर, ये दे, वो दे, हमर क्या कुछ भी है। सुन ना, एक पेशेंट उठावे वाला पेशेंट ला, ये का बोलते हैं, एक पेशेंट उठावे, तिल्दा वाला पेशेंट ला, आधा घंटा वहीं छुट्टी करा के वहाँ। तिल्दा मेरे का देवरी कहाँ है का एक ठो? देवरी कहाँ है ना, देवरी जाही। तिल्दा से 8 किलोमीटर कहा दिस वहाँ। एतिन चल देबे, खरवा घुमा लेबे। लेन वेट करना, गाड़ी आता ही, यही मैं वेट कर, अभी एक आध कोई ना कोई गाड़ी करा हूँ, प्रोवाइड करो। ओमे पूरा ये बोले गे हे, ओकर द्वारा कई ठो आपत्तिजनक बात करे गे हे कि अगर आप पैसा दुहू तो गाड़ी के जो चले के लिमिट है वो अलग चलही, अगर आप पैसा नहीं दुहू तो वो अलग टाइप के गाड़ी चलही, जो 5 मिनट के वीडियो में आप साफ तौर पे सुन सकते। मतलब अगर पैसा देहू तब वो ह बढ़िया धीरे धीरे चलही, आराम से ले जाही, लेकिन अगर पैसा नहीं देहू तो वो गाड़ी स्पीड में चलही। हाँ। हो सकथे हो ब्रेकर में ब्रेक भी नहीं मारे, ओकर द्वारा बोले गे हे। हाँ, हाँ, हाँ। वीडियो में साफ तौर पे दिखत हे। हाँ। वो कि पैसा के निर्धारित कैसे करथे ओमन तेन ला? पैसा ओमन ह दूरी हिसाब से निर्धारित करथे। हाँ। अगर 10 किलोमीटर हे तो ओकर अलग अमाउंट हे, 30 किलोमीटर हे तो ओकर अलग अमाउंट हे। अगर 10 किलोमीटर हे तो कितना चार्ज लेही? ओमन अपन हिसाब से चार्ज करथे, मरीज देख के। अगर हो सकथे कोई अच्छा एक मध्यम परिवार के मरीज हे तो ओकर से ज्यादा के डिमांड करथे। काबर ओमन सामने वाला लोगन के वो हाव भाव पता करथे कि एकर जगह कतका पैसा हे, कतना दे सकथे। अउ सामने वाला दे बर तैयार भी हो जाथे। काबर की सिचुएशन है, सिचुएशन ऐसे रथे। हाँ, हाँ। और वहाँ मॉनिटरी है कि 102 में ही पेशेंट ला लेके जाना है। तो 200 से 400 रुपये खर्चा पानी के मांग करे गिस। तो मैं मना कर देंव कि मैं हर जगह पैसा ने, मैं नहीं दे सकूँ, ऐसे करके। तो ओकर बाद वो बोलिस कि मैं हाथ जोड़त हों, मैं ह कुछ नहीं कर सकूँ, गाड़ी आत हे, जाही करके, और वो जितना भी चालक रहिस हे, सब ला मना कर दिस। गार्ड से लेके पूरा जो एम्बुलेंस वाला है, वहाँ तक के आदमी ला पैसा घूसखोरी दे बर पड़थे। हाँ, घूसखोरी दे बर पड़थे। ओला ओमन ह खुशी के नाम देथे, तोर ये होए हे, बच्चा होए हे, तो ते खुशी से इतना दे दे, ऐसे करके ओमन मांग करथे। तो भैया, आप अपन मरीज ला घर कैसे ले गए? वहाँ मेकाहारा के जो चालक मन रहिस हे, ओमन ला तो साफ तौर पे युवराज देवांगन मना कर दे रहिस हे। तो वहाँ के चालक 5 घंटा मोर इंतजार अपन नहीं लेगिस, वहू मन ला मना कर दिस। अपन नहीं लेगिस, ओला भी मना कर दिस। मोर 5 घंटा इंतजार करे के बाद, मैं इतना परेशान होए के बाद 104 में जब मैं शिकायत करे हूँ, तब 104 वाला 102 वाला कॉन्फ्रेंस करिस। ओकर बाद कालीबाड़ी जिला हॉस्पिटल से मेकाहारा में गाड़ी मोर बर भेजिस। सबसे पहली तो शिकायत सीएमएचओ के पास मैं ह 6 बजे के आसपास गए हूँ। ठीक है, का किहिस वहाँ? तो सीएमओ सर ला बोले हूँ कि सर, 102 के चालक पैसा के मांग करत हे, और पैसा के मांग ओकर पूरा नहीं करें तो मोर पेशेंट ला अभी 1.5 से 2 घंटा हो गए, लेकिन पेशेंट ला ड्रॉप नहीं करे गए हे। ऐसे करके बोले हूँ तो सीएमएचओ सर के द्वारा बोले गिस कि वो तो परिसर के बाहर है, मतलब मेकाहारा परिसर में है, वो ठेकेदारी में चलथे, तो एमे मैं कुछ नहीं कर सकूँ। एकर बाद मैं नवा रायपुर मंत्रालय में माननीय मुख्यमंत्री सचिवालय में शिकायत करे हूँ। हाँ। ओकर बाद सचिव स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मन ला शिकायत करे हूँ। फिर स्वास्थ्य मंत्री ला भी शिकायत करे हूँ। हाँ, हाँ। तो अभी ओकर साइड से का असर दिखे बर मिलिस, का कहिन ओमन ह, अउ अभी का कुछ असर देखे बर मिलत हे? अभी तो शिकायत के करे के बाद पावती वहाँ से मिल गए हे। अउ अभी कुछ पता नहीं चले हे, आगे में जांच होही। आप वीडियो बनाए हो तो बात के खुलासा होथे। एकर पहली वो कतनो झन ला इसने मांगत हुए ओकर दिन चलत होही। हाँ। अब है नहीं, काबर कि देखो, जब वीडियो सामने आथे, लोगन मन सामने आथे, तब आदमी मन ला जानकारी मिलथे। लेकिन कई बार ऐसे होथे कि लोगन मन सामने नहीं आए, अउ ये घटना हा चलते रहिथे। लोगन मन से जो वसूली, जेन मन हा इसने पीड़ित रहिथे, भाई, अगर उनकर जगह पैसा रहितिस, त ओमन डायरेक्ट जातिन ना प्राइवेट हॉस्पिटल में, ओमन सरकारी हॉस्पिटल काबर जातिन, जहाँ असुविधा ही असुविधा रहिथे, वहाँ के सफाई व्यवस्था ठप रहिथे, वहाँ के जो नर्स मन रहिथे, ओमन जबरदस्ती पैसा के मांग करथे, अउ नर्स मन के जो बर्ताव रहिथे पेशेंट के साथ में बहुत गंदा रहिथे, इतना बदतमीजी से बात करथे ओमन, अइसने ही अपन दुख तकलीफ से ओमन उलझत रहिथे, अउ नर्स मन के इतना रूडली बात करना, फिर ओकर बाद बात आगे वसूली के। त भाई, जब पीड़ित ह हॉस्पिटल म जेन चीज के मांग म गे हे, वो ह जेन सुविधा के मांग म गे हे, उही सुविधा ओला नहीं मिलत हे, तरह तरह के ओला पैसा भी देना पड़त हे अउ प्रताड़ित भी होना पड़त हे, अइसन सिचुएशन आहे। अउ अब देखथन, एमे काफी टाइम से वीडियो ह वायरल भी हो चुके हे, चल चुके हे, अउ वीडियो चलतेच हावे। एकर बाद म का एक्शन होथे, स्वास्थ्य मंत्री जी एमा का कुछ एक्शन लेथे, काबर कि जो कुछ खेला हे वो स्वास्थ्य मंत्री जी के ही हाथ में हे। अइसन एक ठन हॉस्पिटल नहीं, जतना भी हॉस्पिटल हे, एम्स के बात करन चाहे मेकाहारा के बात करन, जतना भी सरकारी हॉस्पिटल हे, यही खेल चलत हावे। तो आप मन ला पता है कि कतना गाड़ी चलत होही, पूरा छत्तीसगढ़ में कतना गाड़ी चलत होही, अउ अइसने जो धंधा है ये तो बरकरार रहत होही। आप मन के साथ कहीं भी अइसन कुछ होथे अउ आप मन ला लगथे कि डिमांड हो जाथे पैसा के, जबरदस्ती पीड़ित परिवार से पैसा के मांग करे जाथे, त आप मन हमर नंबर म कॉल कर सकथो। हमर नंबर ह डिस्प्ले म शो करत होही। आप मन के सेवा म हमन वहाँ पहुँच जबो। अगर हमन नहीं पहुँच पाबो, त थोड़ा से वीडियो बना के या वो चीज के जो भी आपके साथ होए रही, रिकॉर्ड करके हमन ला भेज देहू। हमन अपन वीडियो के माध्यम से आप मन के जो पीड़ा है, ओला लोगन मन तक पहुँचाए के काम करबो। और बाकी आप मन तो खुदे जानते हव कि ये लूट खसोट है ना, हॉस्पिटल में है, और एला लेके आदमी मन ला सचेत होना बहुत जरूरी है। हमर साथ अइसने बने रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।